आलो आम रोहन बाहे घर गोटे नुआ बो नहीं आछि कौन हला रोहन बाहा हे गले अथच हमको कहलेनी अरे हमको कहिदिले आमे कोन ताको मना करि थाते बोधे रोहनटा बाहाई गला हमको किसी जणैलानी अरे सही कथा बहुमा ये बहुमा ये जाको ये रसिला ये किया फूल परी बासिला हेटी जगना बड़ घर दियो अरे तो मालिक भौणी बा बुझिलु ना आउ तोर कहउतिरे बाबू रहिबनी रे बापा मो तांको फैक्ट्री जने साधारण कर्मचारी हेई जानी मध्य अंबिका बाबू तांको भौणी को मो घर को बहु करी पठेले ए कथाटा सत प्यास को क्या कहूं इरे कथा एकदम सत तू तो जानिछु अंबिका बाबू साक्षात दयार के दार कुंड ताको आखी रे धनी गरीब सबु समान हेटी बापा घर को मां लक्ष्मी आसुचंती रे घर को मां लक्ष्मी आसुचंती धनी घरर झियो हेई नथिले भी आमे ताको बहु बोली ग्रहण करथां काहे कि ना आमे जानिछु आम रोहर चॉइसटा केबे खराब हेई नथिबो से ए गरीब घरे चली परिबे तो ओहो तबे काहे के चिंता करछो कहला अरे मु पर अछि तू तो पूरा घरनी नंबर 1 आ तो ऊपर वाला समर साथ तू ताको बुनो तो हमरे सटोरा सिकेली दबो हो काका से तमर सानो जानो से होचे मोर सानो भौणी से आगे घर को आसु तापरे ओडिया घरर परंपरा चाली चलणी शिखेबा दायित्व होची मोर केना तुमको किए पारिबो किंतु बाबा जगना इरे बापा तो धारा गुटे के अछि इरे बापा आजी भोजिटा सरिला वाली से घर को बोलिया कासम हेले बापा चतुर्थी भोजिटा सही दी हमरे बापा का कथा इरे पागला एते टका खर्च करी तू को भोजी दे पारिबो आ बरो सही दियो आ सब को दाम बिका आप बुझिबे मो भाई रो चतुर्थी भोजी मो दुआरे नहीं ता ससुर दुआरे हेबो ए कथाटा ए गां वाला साई पड़सा जानिले कोन कहिबे तो दियास को क्या कहूं इरे गां लोक कोठु मिलिबो को कले गां लोक कोठु मिलिबो को स्वामी स्त्री दुई जण जाक नुआ पोशाक नुआ साड़ी पिंदी आ बाबू बाबू आनी होई हाथ को हले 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 जीवन काका भोजी खाइबो बर कन्या को आशीर्वाद करिबो तापर जाय आसीबो ना तू काका ए कोन की तू बा कोन की तू खाली अपेक्षा कर जगना ए घर तर श्री मंदिर है जो रे अपा तू खाली गोड़ ऊपर गोड़ पकई बसिउ आउ खाली हुकुम पर हुकुम दबू हे हे बापा से मला आसीगल ना करो बापा बाबू जणाइबाकू कहथिल आमु जणाइ देली एतरो मासुची बाबा मु आसुची हा हेलो जमुना मते कहीं कि आज भारी डर मानुथिलो से माने मो भाई को मोठू छड़े दे जिबेन तो ओहो अरे केमिति कथा कहउछ कहलो रक्त टुकड़ रक्त केबे अलग हेई पारे
ଭାଇ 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 କଣ ହଉଛୁ ଭାଇ ମୁଁ ବିବାହ ହୋଇଯାଇଛି କାହାକୁ କିଛି ନ ଜଣାଇ ପରିସ୍ଥିତିରେ ପଡି ମୁଁ ଏସବୁ କରିଛି ଭାଇ ହଉ ହେଲା ହେଲେ ବହୁକୁ ଦାଣ୍ଡ ଦୁଆରେ କାହିଁକି ଠିଆ କରିଦେଇଛ ଯାଅ ତାକୁ ଘର ଭିତରକୁ ନେଇକି ଆସ ଆମକୁ ତ ନ ଜଣେଇ ବାହା ହେଇଗଲୁ ପୁଣି ଦାଣ୍ଡ ମଝିରେ ବୋହୂଟାକୁ ଠିଆ କରିଦେଇ ଏଠି ଆସି ସଫେଇ ଦଉଛୁ ଆରେ ଯମୁନା ତମେ ନହେଲେ ଯାଅ ସେ ବୋହୂଟାକୁ ଭିତରକୁ ନେଇ ଆସ ଠିକ ଅଛି ଖାଉ ଭାଉଜ ମୁଁ ଡାକି ଦଉଛି ନैना नैना अरे ଭିତରକୁ ଆସ ମୋ ନାଁ ନैନା ମୁଁ କାହାକୁ ଡରେ ନା ଆଉ ଯିଏ ମତେ ନାରୀ ଆଖି ଦେଖାଏ ମୁଁ ତାକୁ ଜମା ଛାଡ଼େ ନା ଆସ ନା ଆଉ କେତେ ବା ଆରେ ଘଣ୍ଟା ହେଲାଣି ମୋ ଦାଣ୍ଡ ଦ୍ୱାର ଛିଡ଼ା ଅଛି ଆଉ ଏଠି ବାବୁ ସୁରଙ୍ଗ କରୁଛନ୍ତି ସୁରଙ୍ଗ ଇସ୍ ଏ ନୂଆରିଆ ଚାଳ ଘର ରହନ୍ ଏଠି ତମ ଘର ଆରେ ଏଠି କଣ ମଣିଷ ରହନ୍ତି ନିରୀକ୍ଷା ଗାଈ ଗୁହାଳ ଗୋବର ଲିପା ରୋହନ ଏ ବଡ଼ ମଣିଷ ଗୁଡ଼ା କିଏ नैना अरे ତମେ କାହା କଣ କହି ଯାଉଛ ସେମାନେ ପରା ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଭାଉଜ ଯାଅ ତାଙ୍କ ପାଦ ଧରି ନିଅ What? ମୁଁ ତାଙ୍କ ପାଦ ଧରି ନେବି ରୋହନ ମୁଁ ଦେଖୁଛି ତମେ ପାଠ ପଢି ଡାକ୍ତର ହେଇଯାଇଛ ସତ ହେଲେ ତମ ମୂର୍ଖାମି ଏଯାଏ ଗଲାନି ଆରେ ବାବା ଯଦି ତାଙ୍କ ପାଦରେ ସଂକ୍ରାମକ ଭୂତାଣୁ ଥିବ ମୁଁ ଯଦି ତାଙ୍କ ପାଦ ଧରି ନେବି ତାକୁ ଚାଲି ଆସିବନି ঠিক একদম ঠিক কথা আরে তম দেহরে যে এচআইভি ভূতাণু নথিব সে কথা কিଏ କହିପାରିବ ତମେ ଏ ପରିବାରଟା ସହିତ ମିଳାମିଶା କଲେ ତମ ଦେହରୁ ଏଚଆଇଭି ଭୂତାଣୁ ସଂକ୍ରମିତ ହୋଇ ସାରା ପରିବାରଟାକୁ ଏଡ୍ସ ରୋଗରେ ଆକ୍ରାନ୍ତ କରିଦେବ ତମେ नैना ତମେ କଣ ଜୀବନକୁ ଆଗରୁ ଚିହ୍ନିଛ ଆରେ ତମେ ପରା କହିଥିଲ ତମ ସାନ ଭାଇ ନା ଜୀବନ ବୋଲି କାହିଁ ନା ତ ମୁଁ ମୋ ପରିବାର ବିଷୟରେ ତମକୁ କେବେ ବି କିଛି କହିନି আরে ভাই কহু কি ন কহু তমে ମୋ ନାଁଟାକୁ ଏଯାଏ ଭୁଲିନ ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ ଜୀବନ ତୁ କଣ ତୋ ନୈନା ଭାଉଜକୁ ଆଗରୁ ଚିହ୍ନିଛ ଏମିତି ଖିଲାଡ଼ିକୁ କିଏ କଣ ଏତେ ଶୀଘ୍ର ବୁଝିଯିବ ଆଇବି ନା ମୋ କଲେଜରେ ଖେଳରେ ସେ 1 ନମ୍ବର ଖେଳାଳି ତାଙ୍କୁ କଣ ଏତେ ଶୀଘ୍ର ବୁଝିଯିବି ଓ ତାମାନେ ତମେ କ୍ଲାସମେଟ୍ ହଁ ହଁ ସିଏ ମୋ କ୍ଲାସମେଟ୍ କଣ ଭାଉଜ ବଡ଼ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କ ପାଦ ଧୂଳି ନବ ନା ଏଚଆଇଭି ଭୂତାଣୁ ଟେଷ୍ଟ କରିକି ଆସିବ ତମେ ମତେ ଧମକ ଦଉଛ ମୁଁ ଯଦି ପାଦ ଧରି ନ ନିଏ ଧମକ ନୁହେଁ ମ୍ୟାଡାମ ଧମକ ନୁହେଁ ମୁଁ ତମକୁ ଓଡ଼ିଆ ଘରର ରୀତି ନୀତି ପରମ୍ପରା ବିଷୟରେ ବୁଝାଇ ଦଉଛି ଆଉ ଯଦି ତମେ ବଡ଼ ଭାଇ ଭାଉଜଙ୍କର ପାଦ ଧୂଳି ନ ଦିଅ ତାହେଲେ ମୁଁ ତମକୁ ସିଧା ଘଟଣା କରି ବାହାର କରିଦେବି ରୋହନ ତମେ ଦେଖୁଛ ଏଇ ଦେଖେ କେମିତି ମତେ କହୁଛି ଜୀବନ ଆରେ ତୁ କାହା କଣ କହି ଯାଉଛୁ ତୋ ପାଟିରେ ଟିକେ ଲଗାମ ଦେ ବା ବାହାରେ ବଡ଼ ଲକ୍ଷ୍ୟା ଘର ଯାଇ ବା ମାନିଗଲି ତତେ ଆଉ ଦେଖିଲି ଗୋଟେ ବଡ଼ ଲକ୍ଷ୍ୟା ସୁନ୍ଦର ସ୍ତ୍ରୀ ଆଗରେ ମୋ ଭାଇଟା କେମିତି ଗୋଟାଏ ମେଣ୍ଢା ପାଲଟି ଯାଇଛି କୋ ଆଖି ସାମ୍ନାରେ ସେ ମୋ ଭାଇ ଭାଉଜକୁ ସଂକ୍ରାମ କର ବୋଲି କହିଲା ତୋତେ ଭଲ ଲାଗିଲା ନାଇଁ ନାଇଁ ତୋତେ ଭଲ ଲାଗିଲା ମୁଁ ତାକୁ କଣ ଟିକେ କହିଦେଲି ବୋଲି ତୋ ଛାତି କଳା ହେଇଗଲା
अरे जीवन अरे तू टिके चुप है जा रे अरे तुम्हें माने जदि एमिति पार्टी तुंड करिवो ए का लोक दांडे दांडे समस्त जानिबे ए कथाटे तते कोन भलो लागिवो ए रोहन आ तमे ठिया रहिलो काई की आ ताकू नै घर भीतर को जाओ से किछि दिन रहि गला परे मु ताकू सब सोटरा सिखै देबी मोरे सब कोन चिड़िया खाना को पळे आसिला ओ मेलो अरे एटा जदि गोटाए चिड़ियाखाना हुए ताहले तमे चिड़ियाखाना होउछ गोटाए बन्य जंतु काहे कि ना को चिड़ियाखाना को को मनीष रहिबा को आसंतिनी आसंती तम भलिया बड़ मनीष ओ ना नेना मो कहा को डरे ना क्या मत नाले रखे प्रतिभा अर्धल गुडी झकु मु केबे भी मो भावदार स्वीकृति दे पालिबिनी और जीवन तुमको मोर आनो अरे तुम भी चुप हो जाओ तुमको तो मारो नियम तमे सिना मते रानो नियम पके मो पाटी तक चुप करि देलो अरे नागुनिता हेले नागुनिता ए परिवारटाକୁ प्रत्येक मुहूर्त्ତରେ କରିବ ଭାଉଜ प्रत्येक मुहूर्त्ତରେ ଦଂଶନ କରିବ आलो ए नैना अरे जीवन होचे पिला लोक पिला मुंडे कोन कहि देछि ता कथा किछि धरिबोनी आ घर भीतर को आ अरे आ कहूछि नहीं देख भौमा जीवन पाई मु तुमको हाथ जोड़ी भूल मागुची तुम्हें ए घर छाड़ी चली गले ए गाँ वाला साई पड़ी आमको टाई टापड़ा करेंगे तुम्हें घर छाड़ी जाओनी माँ तुम्हें घर छाड़ी जाओनी कहिला कोन जाओनी अरे तम साई पड़ी थारा मते कोन मिलिबो मु एबे कहूछि माने ए घर मु जिबे माने जिबे नहीं भौमा तुम्हें घर छाड़ी जाओ ना अरे रोहन अरे तू ठीक आई चुकोनी सेमिति कहो ना रे अरे चली गले ए बहुटा को नहीं तू जदी चली जबो ए गाँ छाई पड़ीसा हमको खराब कहबे रे गाँ लोग कोन कहिबे हेलो ए नैना अरे जीवन होछि पर तो दियोर तो नो से होछि तो पुओ आ तू होछु मां अरे मां केबे पुओ ऊपर राखे छाड़ चल घर भीतर को जा ठीक अछि मो घर भीतर को जेबी किंतु गोटे कंडीशन यस कंडीशन ए गेट मोते आठे जेबी तो सटार पड़े छी तब के जावे ताको पारे पिटे पिटे शासन करे नहीं रे मां सेईटा मोर केला लाइटा सेईटा को टाण करी कथा बोते केबे कहिने हाथ उठे मारी भी के मेंदी ठीक अछि तमे बेल्हा भाई को धरे तमे गेलो करू था अरे मोए घर जमा रहिबिनी भाई अरे तमे माने मते हाथ उठे मारिले जदि ए घरर शांति फेरी आसीबो मु राजी भाई मु राजी तमे माने मते मन इच्छा जेते पारुछ मारो ए जीवन मु टिकिए भी प्रतिवाद करिबिनी भाउज मु टिकिए भी प्रतिवाद करिबिनी नहीं रे जीवन नहीं मु तुमको केबिते मारी भी कहिलो
मते मारो कहीं के जानी आज ये कन्हैयार ता जसोदा मा तनु माता खाया को बारी जाऊची अरे जमुना अलाउ डेरी करूछु काईकी दुख जदि जातकरे लेखा अछि सुख को खोजिले पाइबु कौठी एठी परा केवल आखिर जन्म कांदी काली आम बाहागर तुम लाल टुकटुक साधा बेसरे तुम आम घर को जीव आउ तमे गौरवेश हे पक्षी राजा घोड़ा चढ़ी तमे आम घर पसिब आउ तापरे तम कन्या सजे तम घर जीव सते रानी मो बापा मो प्रेम सफल होइछि मोर सब स्वप्न सत होइछि आमे दुए प्रेमी जुगलरू दाम्पत्य जीवन गढ़िବାକୁ जाउछे अरे मन तो मन देते मिसिची ताकू किए बा लगा करिवो सपन अरे किए सठी ए झड़ा वर्षा राति रे जे जहा सुरक्षा रे घर को फेरी गले हे तमा छोड़ जगह छाड़ी पड़े जाओ कहूँ पड़े जाओ कौन कहना चाहछो अरे टोका गाँ मुंडरे से बुढ़ा बर गछटा को देखिछु से बुढ़ा बर गछ ऊपर बसिथिबा पेचाटा कहूची मु कुआडे बाइयाटा आउ ए गाँ लोक माने कहते मु कुआडे पागलटा अरे चारिआडे सुनसान घड़घड़ी वर्षा भयंकर भावावेश सृष्टि घर को फेरी गले तमें जिते जल्दी पार्छ ए जगह
ଅନ୍ଧାର ଘୋଟି ଆସିଲାଣି ନିଶାଚର ମାନଙ୍କର ଶବ୍ଦ ଶୁଭିଲାଣି ଅନ୍ଧାର ଯେତିକି ଘନେଇ ଆସିବ ଏ ଶୈତାନ ମାନଙ୍କର ଉତ୍ପାତ ବଢିବ ପଳେଇ ଯାଅ ଯେତେ ଜଲ୍ଦି ପାରୁଛ ଏ ଜାଗା ଛାଡି ପଳେଇ ଯାଅ ଚାଲ ରାନୀ ବର୍ଷାରେ ଭିଜି ଭିଜି ଆମେ ଘରକୁ ଚାଲିଯିବା ମତେ ବି ଜାଗାଟା ଜମାରୁ ଭଲ ଲାଗୁନି ଚାଲ ଆମେ ଠାରୁ ପଳେଇବା
ବସ୍ତି ଲୋକଙ୍କର ନେତା ସାଜି ମୋ ରାସ୍ତାରେ କଣ୍ଟା ସାଜିଯିବେ ଖାଲି ମୋର ଲାଇବେ ସେ ଅମ୍ବିକା ଜଗଦେବର ଟାର୍ଗେଟରେ ବି ତ ପୁପ୍ପା ସେ ସଳକୁ ମୁଁ ଏନ୍ତା ସେନ୍ତା ନାଇଁ ମାରେରେ ସେ ସଳକୁ ମୁଁ ତର୍ପେଇ ମାରିବି ବେ लाश पीछे देवी लाश यू इडियट राम नाम सत्य है कर शिवा मनीष पैसे हे शिवा हांडिया पीरे हांडिया मोहुली दी शिवा शिवा शिवार भूतानी नहीं तो शिवार ठेंगाबाड़ी का मोरे सारा घना दुनिया देहरे हाथ देचु माने भूल नाम नबुरे पुओ परिवाला
ଚାଲଟା ସାରା ଶିକଟା ମୋର ତୁ ଯଦି ମୋ ହାତରୁ ଛଡ଼େଇ ନେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁ କ'ଣ କରୁଥା ସାରାକୁ ପିକ୍ ପିକ୍ କରି କାଟି ଦେବି ମାରିଦେ ଆରେ ମତେ ମାରିଦେ ଏ ଶିବା ବଞ୍ଚିଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁ ଶଳା ମୋ ରାଣୀର କିଛି ବି ଟିକେ କ୍ଷତି କରିବାକୁ ଦେବେନି ବେ ହାରାମ ଦାଦା ହେଲାରେ ହେଲା ଶଳା ଏ ଭଙ୍ଗା ଘୁଷୁରିଆ ମୁଣ୍ଡିଟା ଆଜି ବି ତତେ ଟିକ୍ ଟିକ୍ କରି ତୁ ଜମା ଡଲାରାନି ଏ ଶଳାର ତାକତଟା କେତେ ମତେ ବେଶ ଆବେ ଶଳା ଘୋଡ଼ା ଘୁଷୁରିଆ ଆବେ ହାରିବୁ ପରା ଆବେ ଶଳା ମତେ ଟିକେ ହାରବେ ପରିବାଲା আলো এই ভাইটা তোতে সবু মুহূর্তরে বঞ্চাইব প্রতিটি মুহূর্তরে তো পাখরে রহিব এই দে কালি তোর বাহাঘর তো বাহাঘরের উপহার দেবা পাই এ সোনা চুড়ি দীপট আনিছি এই চুড়ি পিন্ধিবার অধিকার মোর নাই কাহিঁকি କହିଲି ପରା ଏ ଶଙ୍ଖ ମୁଁ ଆଉ କାହା ପାଇଁ ପିନ୍ଧିବି ଆଲୋ ହେ ଉଣ୍ଡି ଆଲୋ ତୁ ପରା ମୋ ଭେଳେଇ ବାବୁଙ୍କ ପାଇଁ ପିନ୍ଧିବୁ ଏଇ କିଛି ସମୟ ପୂର୍ବରୁ ସେଇ ଘର ଘୁଷୁରିଆର ଲୋକମାନେ ଆସି ମୋ ସମନକୁ ମାରି ଦେଇଛନ୍ତି মিছ মিছ কথা ওর আমি সদনা হয়ে নদীকে ଯିବା ପୂର୍ବରୁ ଅବିହାରୀ ହୋଇ କେବେ ରହିପାରିବନି ମୁଁ ବେଦୀକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ସେମାନେ ମୋତେ ବିଧବା ସଜେଇ ଦେଇଛନ୍ତି ଯାହାକୁ ନେଇ ମୁଁ ସୁଖରେ ସଂସାର କରିଥାନ୍ତି ସେ ତ ଏହି ଦୁନିଆରେ ନାହାନ୍ତି ହେଲେ ମୁଁ ବଞ୍ଚିବି କାହା ପାଇଁ ସେ ତ ଦୁନିଆରେ ନାହାନ୍ତି ମୁଁ ବି ଯାଉଛି ତାଙ୍କ ସହିତ ଚାଲିଯିବି ପରିଭାଷା ଯୋଉ ହାତରେ ମୋ ଭଉଣୀର ବାହାଘର ପାଇଁ ସୁନା ଚୁଡ଼ି ଦୀପଟ ଆଣିଥିଲି ସେଇ ହାତରେ ଆଲୋ ତୁ ବଞ୍ଚିବ
ଭାଇଟା ତତେ ବଞ୍ଚେଇ ରଖିବାରେ। ଆଉ ସପନ ବିନା ମୁଁ କେବେ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଭାଇ, ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ଆଲୋ କାହିଁକି କାନ୍ଦୁଛୁ? ମୋ ଆଖିରେ କଣ ଲୁହ ନାହିଁ? ତୁ ଏକା କାନ୍ଦୁଛୁ। ଆଉ ଏ ଭାଇଟା କଣ କାନ୍ଦୁନି? ଶିବା, ମୋ ଆଖିରେ ଲୁହରୁ ତୁ କଣ କିଛି ଅନୁମାନ କରିପାରୁନୁ ରେଲି? ହେ ଶିବା, ଶିବା ଆଜି ଗୋଟେ ଗୁଣ୍ଡା ବଦମାସ କରି ତା ଆଖିରେ ଲୁହ। ଏ ଭାଇ, ମୋ ଜୀବନ ଜାତ ଗୋଟେ ସିନା ଦୁଃଖର ଲେଖା। ସୁଖ ତ ମୋ ପାଇଁ ସାତ ସପନ, ହେଲେ ତୁ ମୋ ପାଇଁ କାହିଁକି କାନ୍ଦୁଛୁ କହିଲୁ? ଏ ଲୁହ ଏମିତି ସେମିତି ଲୁହ ଲୁହେଲୋ ରାନୀ। ଏ ଲୁହ ଭିତରେ ଗୋଟାଏ କାଳି ଲୁଚି ରହିଛି। ନା ଏ ଶିବଟା ଶୋଇପାରୁଛି, ନା ଏ ଶିବା କହିପାରୁଛି। କେବଳ ଏ ଦୁନିଆ ଆଗରେ ସେ ଅଭିନୟ କରି ଚାଲିଛି। ହଁ ଭାଇ, ସଫଳର ସ୍ମୃତିକୁ ନେଇ ମୁଁ ସାରା ଜୀବନ ବଞ୍ଚିଯିବି। କେବେବି ମୁଁ କାହାକୁ ବାହାରିନି। ଆଉ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ କଥା ମୋତେ ମନେ ପଡ଼ିବ, ତାହେଲେ ମୁଁ ଲୁଚିକି କହି କହି କାନ୍ଦିବି। ଆଉ ତୋ ଆଖିରୁ ଲୁହ ପୋଛି ଦେବା ପାଇଁ ଆଲୋ ଏ ଭାଇଟା ତୋରି ପାଖରେ ଥିବ। ଆଉ ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ତତେ ବଞ୍ଚେଇବ। କେବଳ ଏ ଆଖିର ଲୁହକୁ ଓଠରେ ଶିବା, ଏଠି ପରା ଆଖିର ଜନମ କାନ୍ଦିବା ପାଇଁ।
या करबो ये मला करबोनी कोळबा ये कोरा करे धुरंधर बोली टाकुआ गासला पूरा चर्चा मला ये तम सांगवान तो कहथिले पेंडु गडे करिवारे धुरंधर आ करबोनी कोन कहजम आ ता छोड़ा ये करबो बोली मो पाखरे खटिबो बोली डेली 3 गिलास क्षीर आ 2 गिलास आपेल जूस दउची करबोनी कोन बा ना ना करबोनी कोन हे ठीक आसुनो हेलो कान हाकी सब बड़ गोल क्षीर सब दही हेई बोल हेलो से सब रहिले तो बड़ आसीबो देखुनु देखुनु मो अवस्था मोर केमिति टिणी नागे रे पिरान बा डाला बाजी ओहो मात्र थोरे आ जमा कइबिनी सुनो आठ थर होई सारी लागी आउ खटी पारिबिनी ओहो मଣିଷ ना हौका पाइपी केते छपरे होजो बा सते जेंगी इच्छा नथियो आलो इच्छा थिले कोण हबो आउ नाही रस लगरी आउ नाही रस दुर्बल रुहेई जीवी बेहस आउ नाही रस अनेनो कोन मोर फुल दोमरे पेलिलाणी श्वास हयो तमे पुरुषटी ने तमे पुरुषटी हेलो एते बेलो जाय जानी पारिलुनी मुई पुरुष की का पुरुष आलो केते खटिबी ए खटी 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 खटिया कामुड़िलिनी तथापि तो मन बुझुनी हेलो तू गाधेइबा बेले जस्मिन तेल बदल रे जापानी तेल लगाऊ तू को देशर प्रोडक्शन तंत्र मु होची तम यंत्रर हेडी ओ मु तम यंत्र आ तमे मो मेसिनी आसुनो आसबो देव को चिन चिन कोलाणी आसो अरे बिपिलो ଚାଲିଗଲା ଚାଲିଗଲା କିଏ ଚାଲିଗଲା ଏ ତ ମୋ ହନା ବାଲା ଦାମା ଚାଲିଗଲେ ସେ ଶଳା ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ପେଣ୍ଡୁ ଏଲା କଣ ହେଇଛି ତାର
ଦୁଧଟା ଫାଟି ଯାଉଥିଲ କଣ ପାଇଲ ବା ମାଲୋ ଓ এইটাতে মরিকি পড়ি রইলে পচিଯିବ তু লো জামা ଆମ ଘରୁ ଯୋଉ ବଳଦ ଖିଆ ଲୁଣ ରଖାଇଛି ହଁ ବସ୍ତାଏ ନେଇ ଆସିବୁ ଆମ ବାଡି ପଟ ନଡିଆ ଗଛ ମୂଳରେ ପୋତି ଲୁଣ ବସ୍ତାଏ ପକେଇ ଦବ ମୁଁ ଏବେ କଣ କରିବି ମତେ କିଛି ବୁଦ୍ଧି ଦେଖାଯାଉନି ଲୋ ମା ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ଧରିକି ସଂସାର କରିବି ଲୋ ମା ମାଲୋ ଏ ମା କଣ ମୋର ତ ବି ଫାଟି ଯାଉଛି ଲୋ ମା ମାଲୋ ମୁଁ ବି ସାଇ ଭାଇରେ କେମିତି ମୁହଁ ଦେଖେଇବି ଲୋ ମୋ କଲିଜାଟା କାଲି ଖସି ପଡିବ ହଉଛି ଲୋ ମା ଥାଉ ତୁ ଏଠି କାମ କର ଯଦି ନ ଶୋଇ ପାରୁଛୁ ଯା ରସି ଲଗେଇ ମରିଯିବୁ ଯା ଏ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ତୁ କେଡ଼େ ନାରକାର କରିକି ଗଲୁ ରେ ଏ ମୋ ଝୁଅ ବାନଉଳୁ ମା କରିଲୁ ରେ ହାରାମେ ଜାଦା ଏ ପେଡ଼ି ପେଡ଼ି କରି ପୁଡ଼ିଆ ଦେଲୁ ରେ ବେଇପ ମାଲୋ ଏ ମା କଣ ମୁଁ ଆଉ କାନ୍ଦି ପାରିବିନି ଆଉ ମୁଁ ଯାଉଛି ଆମ ବାଡି ପଟ କଦଳୀ ଗଛରେ ରସି ଦେଇ ମରି ହଁ ହଁ ସତରେ ଯିବୁ ଆଉ ମୁଁ ଶୋଇପାରିବିନି ସତରେ ଯିବୁ ହଁ ମୁଁ ଯାଉଛି ସତରେ ଯିବୁ ହଁ ମୁଁ ଯାଉଛି ଲୋ ମା ଯାଉଛି ନାଇଁ ଶ୍ୱଶୁର ନାଇଁ ମୁଁ ବଞ୍ଚି ଯାଉଛି ତମେ ମରିଗଲେ ଏ ଅଞ୍ଚଳର ମାଇକିର ସବୁ ଘଇତା ଛାଡ଼ି ବେସାହାରା ହେଇଯିବେ ବରଂ ମୁଁ ବଞ୍ଚି ଯାଉଛି ହେଇଲୋ ତମେ ବଞ୍ଚି ଯାଇଛ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ତୁ ମରିନୁ ବଞ୍ଚିଛୁ ତମେ ବଞ୍ଚି ଯାଇଛ ମୁଁ ଆଲୋ ତୁ କଣ ଯେମିତି ଖଟଉଛୁ ଆଉ ଟିକେ ଯାଇଥିଲେ ମୋର ପ୍ରାଣ ବାୟୁ ଉଡ଼ି ଯାଇଥାନ୍ତା ସତରେ ଇରେ ଏ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ସ୍କୁଟି ବେଳିବା ଲୋକ ଏ ଶ୍ୱଶୁର ପୁଅ ବୁଲେଟ ସମ୍ଭାଳିବ କୁଆଡୁ ପଚାର ତମ ଝିଅକୁ ପଚାର ମୁଁ କେତେ ଖଟି ପାରେ ମୋର ବାଘ ପରି ବଳ ଆଉ ଭାଲୁ ପରି ସାଲୁ ବାଲୁ ହଁ ମା କହିବି ନୁହଁ ସେ ସିନା ଦିଶୁଛନ୍ତି ଏମିତି ଦୁର୍ବଳ ହେଲେ ପେଲନ୍ତି ପ୍ରବଳ ହାଲୋ ମା ହଁ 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 ତୁ ଜାଣିଥବୁ ହଁ ମା ଆଉ ଯଦି ସେ ପ୍ରବଳ ଖଟେ ବଳ ପ୍ରବଳ କହିଲୁ ମା ଏ ଯୋଉ ଖୁରାଟେ କି ଚିତବଟା କାମାରି ପଡିଥିଲା କାହିଁକି ତମେ ସେ ଯନ୍ତ୍ରଣା ବୁଝିବ କାଉ ଶ୍ୱଶୁରଛି ତମର ତ ସବୁ ବଳ ଚାଲିଗଲା ତମେ ତ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳରେ ପୋଖରୀ ହୁଡ଼ାରେ ଛିଡ଼ା ହେଇ ମାଇକି ନତୁଠାକୁ ନଜର କରି କଟକ ପୁରୀ ମାନେ ହାତକୁ ଅସ୍ତ୍ର କରି ବଞ୍ଚିବା କଥା ତମେ ସେ ଯନ୍ତ୍ରଣା ବୁଝିବ କୋଉଠୁ ଇରେ ଏ ଶଳାଟି ସାଙ୍ଗରେ ମୁଁ ସବୁଦିନେ ବନ୍ଧ ପୋଖରୀ ଗୁଡାକୁ ଯାଏ ବୋଲି ଶଳାଟି ଦେଖିଥିଲା କି ଶଳାଟି ଜାଣିଲା କେମିତି ଏ ସତ କହିଲୁ ନା ଭାଇପ ଏ ତମ ଦି ଜଣଙ୍କର ଲୀଳା ଦେଖି ବୁଝିଲୁ ନା ତୁ ମୋ ଝୁଅକୁ ନେଇକି ଗଲା ପରେ ନେଇଯିବି ହଁ ମୁଁ କୋଉଠୁ ଗୋଟେ ରାଣ୍ଡିକି ଚଣ୍ଡୀ ଦେଖି ନେଇ ଆସିବି ଆଣିଲେ କଣ ପୂଜା କରିବ ଆଶା ଏଇଥିରେ କାମ ଚଳେଇଦେବି ଆଉ ତମ ଲଙ୍ଗଳ ମନରେ ବଳ ଅଛି ଯେ ଜମି ଚଷିବ ଦେଖିବୁ ଯମୁନା ସବୁ ସରିଗଲା ଲୋ ଯମୁନା ହେଲେ ଧାଇ ଆଲୋ ଯମୁନା ହେଲେ ସବୁ ସରିଗଲା ଲୋ ଯମୁନା ସବୁ ସରିଗଲା
କାହିଁକି हेलो हेलो बौड़ीटा बेदी उपरको जीवा पूर्वरु ताम तारु सिंदूर लिभि गला बेदी बंधा करिछि साई पड़िसा रुंड हेइछंती हेले सब खुशी निमिषक मध्यरे पानी फाटी गला ओहो तुमे कौन कहूछ मु किछि बुझी पारु अरे कौन हेइछि कहू ना हेलो आम रानी रो मोर को किए बारी नहीं ଭାଇ ମିଛ କହୁନାହାନ୍ତି ରାଉତ ସବୁ ସତ ଆମ ରାନୀର କପାଳଟା ଫାଟିଗଲା ଭାଉଜ ସେ ବିବାହକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ମଙ୍ଗୁଳା ହେଇ ରହିବ ଭାବିଥିଲା ସପନ ସହ ମିଶି ହସ ଖୁସିରେ ସଂସାର କରିବ ବାକି ତକ ଜୀବନ ହସ ଖୁସିରେ ବିତେଇ ଦେବ ହେଲେ ବିଧାତା ତାକୁ ଦାଉ ଛାଡ଼ିଲା କାହିଁକି ଠାକୁରେ କାହିଁକି କାହିଁକି ତମେ ଆମ ଉପରେ ଯାଉ ସାଜୁଛ କାହିଁକି ଆମ ସୁନା ସଂସାରରେ ତମେ ନିଆଁ ଲଗେଇ ଦେଲ କାହିଁକି ଭାଉଜ ଆରେ ସମୟରେ ଆମେ ମାନେ ଯଦି ଏମିତି କାନ୍ଦିବା ଆମ ରାନୀର ମନ କଣ ହବ ଆଉ ଏ ସମୟରେ ଆମେ ମାନେ ଯଦି ଏମିତି ଭାଙ୍ଗି ପଡିବା ଆମ ରାନୀର ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିବା ହୃଦୟକୁ କିଏ ଆଉ ବୁଝେଇବ ସେ ତ ଗଲା ଏମିତି କଣ ହଉନି ସଫଳତା ସପନରେ ରହିଗଲା ସଫଳତା ଭାଗ୍ୟରେ ନଥିଲା ଆରେ ବେଦି ବନ୍ଧା ହେଇଛି ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହେଇଛି ଆଉ ବାହାଘରଟା ନହେଲେ ସବୁ ଲସ୍ ହେଇଯିବ କହୁବା ସପନଟା ମରିଗଲା ପରେ ଆମ ରାନୀର ଆଉ କାହା ସହ ବାହା ହବ ଆରେ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ସହିତ ଶୁଣ ରାନୀ ଆମର ସେଠି ବାହାଘର ହେଲେ ରାଣୀ ସୁଖ ଭୋଗ କରିବ ତମ ମୁହଁରେ ଟିକେ ଲଗାମ ଦିଅ କହୁଛି ଆରେ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ମୁଁ ମୋ ଭଉଣୀର କଣ୍ଟୁଛି ବି ମାରିଦେବି ହେଲେ ତମର ସେ ଅଧବୁଡ଼ା ଭାଇଟା ଯାଉ କେବେ ବି ଭାଉଜ ଆରେ ଟଙ୍କାଟା ତୋର ଦେଖ ଟଙ୍କାଟା ରୋଜଗାର କରିବା ସତ୍ତ୍ୱେ ତାର ପୁଣି ଲମ୍ବା ଲମ୍ବା ଭାଷଣ ଶୁଖିଲା ଫୁଟାଣି ଆଉ ବହୁ ବହୁମା ତମେ ରାନୀର ଭାଉଜ ଏମିତି କଥା କହିପାରୁଛ ଅମ୍ବିକା ବାବୁ ଆଉ ରାନୀ ମଧ୍ୟରେ ବୟସର ତାରତମ୍ୟ ଅନେକ ତମକୁ ଏ କଥା କହିବାକୁ ଟିକେ ଖରାପ ଲାଗିଲାନି କଣଟା ସେ ଏମିତି କହିଦେଲା କି ତାକୁ ଖରାପ ଲାଗିବ ଧରିଥାଅ ଭଉଣୀକି ବୁଢୀ କରି ରଖିଥାଅ ଆମର କିଛି କହିବାର ନାହିଁ ଆମେ କଣ ରାଣୀକୁ ଯୋଉଠି ନାହିଁ ସେଇଠି ବାହାଘର କରିଦେବା ତମମାନଙ୍କ ହାତର ଟଙ୍କାଟେ ବାଜୁନି ତ ଜାଣିବ କେମିତି ଆରେ ବାହାଘରଟା ଯଦି ବନ୍ଦ ହୋଇଯାଏ ମୋ ହାତରୁ ଯେତେ ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରିଛି ତାକୁ ଫେରାଇ ଦେବ କିଏ ତୁଟା ରାନୀର ଭାଇଟା ଭଗାରୀ ସପନଟା ମରିଗଲା ପରେ ରାନୀର ମନରେ ଯେ କେତେ କଷ୍ଟ ହଉଥିବ ସେ କଥା ନ ବୁଝି ତୁ ଟଙ୍କାକୁ ସମ୍ପର୍କରେ ତଉଲ କରୁଛୁ କରିବିନି ଯେତେ ବ୍ୟାଙ୍କ ବାଲାନ୍ସ ରଖିଲି ସବୁ ରାନୀର ବାହାଘରରେ ଖର୍ଚ୍ଚ କରିଦେଲି ଏମିତି ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ଯେ ବିଚରା ତା ବରଟା ମରିଗଲା ଏମିତି ପରିସ୍ଥିତିରେ ମୁଁ ଖର୍ଚ୍ଚ କରିଥିବା ଟଙ୍କାର ମୂଲ୍ୟ କିଛି ରହିଲାନି ମୋ ପାଇଁ ଆଉ କାହାରି ଚିନ୍ତା କରିବା ଦରକାର ନାହିଁ ଥରେ ସପନକୁ ଏ ହୃଦୟ ମନ୍ଦିରରେ ବସେଇଛି ଆଉ ସିଏ ହିଁ ସାରା ଜୀବନ ସ୍ୱାମୀର ଆସନରେ ବସିଥିବେ ତାଙ୍କ ସ୍ମୃତିକୁ ନେଇ ସାରା ଜୀବନ ମୁଁ ବଞ୍ଚିଯିବି ନାଇରେ ମା ପଛ କଥାକୁ ମନେ ପକେଇ ନିଜ ଜୀବନକୁ କାହିଁକି କଷ୍ଟ ଦଉଛୁ ଯାହା ତ ଘଟିବାର ଥିଲା ଘଟିଗଲା ଆଉ ପଛ କଥାକୁ ମନେ ପକାନା ମାରେ ମୁଁ ତତେ କଥା ଦଉଛି ଭଲ ଘର ଭଲ ବର ଦେଖି ତତେ ବାହା ଦେବି ତମେ ସିନା ଭଲ ଘର ଭଲ ବର ଦେଖି ବାହା ଦେଇଦେବ ହେଲେ ମୋ ସପନ କୋଉଟା ଫେରି ଆସିବ ନା ଭାଇ
कि मते चाकरानी होई रहिबी एई घरे रही मु तम मानको मुंडरे बजावाकू चाहेनी नहीं रानी अरे अरे रानी अरे माँ मो कथा टिके सुन अरे रानी मो कथा टिके सुन अरे हे जिए बोला से तो बोला हे पछिरे बहम देखो केतो तोड़ अछि अरे एका एका चाली गला अब किए जाने ससुर घर को जीवा ना को टका को धरि खाई खाई हबो भाउज तुमको किछि न कहिबार तुम धीरे धीरे कहिबार सीमा टपी जाउछ ओ ना नैना ओ कहा को डरे ना हां जे मते नाली अछि देखा मु ताको जमा छाड़ा ना सत्ता कथा कहिले राधा धी बाधा पसी जाउछि भोरे गलाणी तो टका को धरि ना पकेइबो भाई हिट होउछि बहु सभ्यता भीतर रही कथा कुह नहले सभ्यता क्या कहती मु तुमको शिखाई देवी ना ना कोण हला तमे मते सभ्यता सिखेबो आमी तमे मते मारा मारिबो आवश्यक पड़िले सया करिबी ए तमे ठिया चुपचाप देखो तो आ तम भाई को दती मते हाथ तो उठे मारिबे बोली भाई मु देखु जे तमे ठिया होय अडर प्रबोधन दउछ ए टंका तो बोली रोजगार नहीं किंतु सुखिला भाषण मारुछ अरे तम भौणी विषय रे नैना केते कथा कहि गला हेले सेही कथा तमको बाधिलानी आ भाई कोठी कहि देले बोली अरे तबे ताको ऊपर गरम हो जाउछ केमिति जोटा सत नहीं ना से कथा कहला ता बोली देरसुर होई भाई बहु को हाथ उठेबा कथा कहबे अरे भाई तो खाली पार्टी रे कहिले भाई को जगह रे मुंह थिले हाथ रे बुझाई दे थांते अबे तू अठी ओई ढाकाई पड़ी रही छो भाई ओई हाथ ढाका रे बचो भाई ओई मोर स्त्री को खराम देखौ छो भाई भय नारी तमे दीटा पर मोर दीटा आखी तम दीटारु जदि के चली जाए मो अधई देखो बौमा ता भाई मो तुमको हाथ जोड़ी भूल मागुची हे रखबा अरे कोई खबर दे मोरे विष्णु कहले क्षमा करे पिला मु न हो तबे तो मानुछ तबे भूल कर तबे पार्टी रे धरुछ तार दंड भी पाइबा दरकार ना अरे की दंड तमे ताको मो ना नैना मो कहा को डरे ना साउ ये मत नाली अच्छे देखाए मो ताको जमा करेगा भाई रे सुनो एइटा थिला करू मो भाई कर पोषक कुकुर हेले एबे मत भाई मो हेइ गली वाली पचपल पछ बदाले ये मो पर हातिम देखौछि तू जेमिति मो ऊपर हाथ उठेबार धमक नहीं जे भूल करे छु ठीक से भूल पाई ए समस्त के सामने रे तू कुकुर हबो नहीं ना अरे जहां भी है से मो बड़ भाई की एमिति दंड दबा ठीक नुह चुप एकदम चुप मो कथा मुंडे खेला तमर दरकार नहीं ना रे मो तुमको कोन रे काठवा को टाणी नबी मने पाए जेमिति तब समस्त परिवार को नाले कथा देखाई नहीं मु तो हाथ जोड़ुची मोरी आखि सामने मो स्वामी को तो कुकुर सजेई देला मु तो हाथ जोड़ुची तो गोड़ तले पड़ुची भाउज मन शांति तम मते जेते पारुछ मारो मुझे भी प्रतिवाद करिबे हेले तमे मो बड़ भाई टाकू एते बड़ शास्ति दियोनी भाउज तमे मो बड़ भाई टाकू एते बड़ शास्ति ना भूल जे करछि दंड भी से पाइबा
दोष मु करिछि शास्ति मु पाइबा दरकार अरे मुंड झाल तुंडरे मारी ए रोहनटा को पाठ पढ़े बड़ डाक्तर कली ता पाई दिन राति करी खटिली आज जदि ता सामने मु कुकुर न हुए ताकू कण भल लागिबो एई देखो बौमा मो किपरि कुकुर हेली